पैगामे रमज़ान। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फ़ज़क्किर इन नफ़अतिज़्ज़िक्रा सयज़्ज़क्करु मन यख़्शा वयतजन्नबुहल अत्क़ा वयतजन्नबुहल अश्क़ा अल्लज़ी यस्लन नारल कुब्रा सुम्म ला यमूतु फ़ीहा वला यहया। सदक़ल्लाहुल अलिय्युल अज़ीम। माशाअल्लाह। नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला खातमिल अंबिया वल मुरसलीन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सिंध टीवी जी सहरी नशरियात जे प्रोग्राम पैगाम रमज़ान में अवां सभिनी ॾिसंदड़नि खे दिलि जी गहराइनि सां भलीकार अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि तआला व बरकातुहू। अवां जो मेज़बान अबुल हसन मोहम्मद अब्दुल ख़ालिक़ क़ादरी ऐं अवी ॾिसी रहिया आहियो 7 रमज़ानुल मुबारक जी सहरी जी नशरियात अवां पंहिंजे पसंदीदा चैनल सिंध टीवी जे प्रोग्राम में जेको आहे सहरी जी नशरियात में पैगाम रमज़ान में अॼु जंहिं टॉपिक ते असांखे ॻाल्हाइणो आहे उन जे लाइ हिकु शेर पढ़ियां। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह ताला अलैह जन छा फ़रमायो, यारो पिरिन जे पार या कर पिरिन जी पचार, इन्हनि ॿिन्हीअ खां धार क़ादिर कंहिंखे न करे। यकीनन पिरी जेके हुजनि न प्यारा, या त उन्हनि जे पार वञी रहिबो आहे या त उन जी पचार कबी आहे, यानी तज़किरो कबो आहे, ज़िक्र कबो आहे। इन ॿिन्ही खां न तज़किरो हुजे न ई वरी उन जी वेझड़ाई हुजे त क़ादिर कंहिंखे न करे जो अहिड़ो थी वञे। या त रब तबारक व ताला सां पकी यारी रखो, जे नथा रखे सघो त पोइ उन करीम जो ज़िक्र त कंदा रहो न, तज़किरो कर, ज़िक्र बिल जवारे, ज़ाहिरी ज़िक्र, ज़िक्र बिल लिसान, खोड़ सारा ज़िक्र जा, ज़िक्र बिल क़ल्ब, इहे मुख़्तलिफ़ अक़साम आहिनि ज़िक्र जा। ज़िक्र बिल वास्ता, ज़िक्र बिला वास्ता कीअं थींदा आहिनि, छा थींदा आहिनि? अॼु असां वटि बहितरीनु आलिम ज़िक्र बिल वास्ता, ज़िक्र बिला वास्ता, क़ल्बी ज़िक्र, ज़िक्र बिल जवारे, ज़िक्र बिल लिसान, समूरनि ॻाल्हियुनि ते ॻाल्हाइण जे लाइ असां वटि बहितरीनु आलिम दीन मौजूदु आहिनि। ऐं ज़िक्र जी फ़ज़ीलत जेका आहे, ज़िक्र सां छा फ़ाइदो थींदो आहे, ज़िक्र खां महरूम रहिजी वञण ते छा छा नुक़सानात थींदा आहिनि, ज़िक्र करण जो मज़ो छा आहे, इनामात छा आहिनि, सवाबु केतिरो आहे, बरोज़े हशर असांखे छा मिलंदो क़ब्र में, ऐं असांजी दुनिया में ज़िंदगी में छा असांखे फ़ाइदा आहिनि, इहे समूरा मज़ा वठणा आहिनि। त पोइ जेको प्रोग्राम दिलि सां ॿुधो, तवजो सां ॿुधो। सहरी जा लम्हा आहिनि, बाबरकत ॾींहं ॾिहाड़ा आहिनि ऐं पुरकैफ़ लम्हात आहिनि। सहरी जो वक़्तु हर को पंहिंजे घरनि में के सहरियूं तयारु करे रहिया आहिनि, के खाई रहिया आहिनि, के ॾिसी रहिया आहिनि, के ॿुधी रहिया आहिनि। मतिलबु त दिलि ख़ुशि आहे, रमज़ान रमज़ान आहे। अल्लाह पाक असांखे रमज़ान मुबारक जी बाबरकतुनि घड़ियुनि खे सही माना में रमज़ान मुबारक जो फ़ाइदो वठण जी तौफ़ीक़ ऐं बरकत अता फ़रमाए। यकीनन सोचंदा हूंदो त साईं कॾहिं तमहीदी कलिमात पूरा कंदो, पेश लफ़्ज़ पूरा कंदो, दिबाचो पूरो कंदो, त पोइ उन खां पोइ असां मौज़ू जी तरफ़ ईंदासूं, ॿुधंदासूं। यकीनन आउं दिबाचो पेश करे चुको आहियां, पेश लफ़्ज़ अवां जी बारगाह में पेश कया आहिनि ऐं इंशाअल्लाह तबारक व ताला जीअं आउं चवां थो असांजे आलिम साहिब खे जो कि हिन महफ़िल जो रंग लॻाइण जे लाइ असां बहितरीनु आलिम जो इंतिख़ाब कयो आहे माशाअल्लाह। उनखे तव्हां ॿुधंदो जीअं मुंहिंजी दिलि ख़ुशि आहे तव्हां बि ख़ुशि थींदव इंशाअल्लाह। सो पहिरीं तारीफ़ करायूं, पोइ वरी सवाल जवाब जी तरफ़ ईंदासूं। अॼु असांखे
बहितरीन सिंध जे सुठे आलिम दीन जॉइन कयो आहे अल्लामा मुजीब रहमान शामी साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। माशाअल्लाह, अवां जी महिरबानी सर, तव्हां तशरीफ़ वठी आया असांजे प्रोग्राम में। इंशाअल्लाह अवां सां कचहरी थींदी। ऐं असांजे रोज़ानो जीअं असांजे प्रोग्राम में तिलावत क़ुरान पाक जे झूंगार, क़ुरान पाक जे आवाज़ जी मिठाण ईअं महसूसु पियो थिए जीअं क़ुरान नाज़िल थी रहियो आहे। उहा कैफ़ियत, उहे मज़ा ॾियण जे लाइ असां क़ारी फैसल महमूद वड़ाइच साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि अल्लाह पाक इन जी आवाज़ में वबरकातुहू। सुठी मिठाण अता फरमाई आहे। असीं दुआ करियूं था अल्लाह पाक इन जी मिठाण में अञा इज़ाफ़ो फरमाए। माशाअल्लाह तबारक व तआला। जनाब आपका शुक्रिया, आप तशरीफ़ लाए। ऐं असां वटि इन महफ़िल में मोहब्बत जा रंग अञा वधीक सुरनि जे अंदाज़, मंज़ूम अंदाज़ में पेश करण जे लाइ भलवड़ सुठा सना ख़ान तशरीफ़ वठी आया आहिनि, जिन मां पहिरियों आहे असांजे मुंहिंजे साॼियत खां बदर मुनीर कादरी साहब। बहुत शुक्रिया जनाब, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। वालेकुम अस्सलाम। आप तशरीफ़ लाए, आपका शुक्रिया। जज़ाकल्लाह। इंशाअल्लाह आपसे नात सुनेंगे। उन जे भर में असां वटि तशरीफ़ वठी आया नक़ीब अहमद कादरी साहब। अस्सलाम वालेकुम जनाब। वालेकुम सलाम व रहमतुल्लाहि। बहुत शुक्रिया, आप तशरीफ़ लाए। अल्लाह आपको जज़ाए ख़ैर अता फ़रमाए। नाज़रीन, असांजी रिवायत आहे त असां सिंध टीवी जी हिकिड़ो तुर इम्तियाज़ चओ, असांजी सुञाण चओ, तिलावती क़ुरान सां इब्तिदा ऐं पोइ ज़िक्र हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हा, अॻ में नात, इंशाअल्लाह उन खां पोइ सवाल जवाब जो सिलसिलो। नात ॿुधाईंदा बदर मुनीर कादरी साहब। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। शान रिसालत मौला जाने बेखे ताकत ना है। शान रिसालत मौला जाने बेखे ताकत ना है। शान रिसालत मौला जाने बेखे ताकत ना है। मालिक जो महबूब मोहम्मद कोई ना के खा दूर नबी सै नूरया, नबी सै नूरया, नबी सै नूरया, प्यार नबी सै नूरया, मोहंजा नबी सै नूरया, मिठड़ा नबी सै नूरया, प्यार नबी सै नूरया। जो सुभान अल्लाह। जडे पढ़ूं त दुरूद सुने ते पाण दुरूद बुधण था। अस्सलातो वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। अस्सलातो वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। जडे पढ़ूं त दुरूद सुने ते पाण दुरूद बुधण था। रोज़े अतहर पाक मिजारा जल्द जवाब ॾियण था। रोज़े अतहर पाक मिजारा जल्द जवाब ॾियण था। छो न चवां मो प्यारा मोहम्मद जिंदा आहे जरूर नबी सै नूरया, हक नबी सै नूरया, हक नबी सै नूरया, प्यार नबी सै नूरया, सोहना नबी सै नूरया, मोहजा नबी सै नूरया, मिठड़ा नबी सै नूरया। हज़रत यूसुफ लाए हुंदी गई हिकड़ी ज़ुलेखा दीवानी। हज़रत यूसुफ लाए हुंदी गई हिकड़ी ज़ुलेखा दीवानी। पर महबूब मोहम्मद लाए हर दिल हा मस्तानी। पर महबूब मोहम्मद लाए हर दिल हा मस्तानी। हुस्न हबीब करीम के मौला, हुस्न हबीब करीम के मौला दई छड़ियो भरपूर नबी सै नूरया, नबी सै नूरया, हक नबी सै नूरया, हक नबी सै नूरया, प्यार नबी सै नूरया, सोहना नबी सै नूरया, मोहजा नबी सै नूरया, मिठड़ा नबी सै नूरया। बदर मुनीर
नासिर साहब माशाअल्लाह दिलि ख़ुशि करे छॾियो। अल्लाह पाक अव्हांखे हिन जो अजर अता फरमाईंदो इंशाअल्लाह। असांजी दुआ आहे अल्लाह कंदो अञा वधीक तव्हां महबूबन करीमन अलैहिस्सलाम जी वाखाण कंदो जेसीं ताईं जीअरायो इंशाअल्लाह क़ब्र में बि मैदान हशर में बि। छो त रिवायतुनि में आहे न त जेको इंसान दुनिया में जेके लफ़्ज़ ॻाल्हाए थो क़यामत वारे ॾींहुं उनखे उहे दोहिराइणा पवंदा। कहिड़ो मज़े में हूंदा सना ख़ान हिते बि नातूं पढ़ंदो क़यामत वारे ॾींहुं बि तव्हांखे महबूबन जी सनाख़ानी करणी पवंदी। ख़ुशि नसीब आहियो माशाअल्लाह। सो नाज़रीन असां अॼोके टॉपिक ते ॻाल्हाइण जे लाइ बहितरीन ऐं ख़ूबसूरत आलिम दीन असांजे सिंध जी सुंवारी सिंध जा सुंवारा आलिम अल्लाह पाक असांजे आलिमनि खे शादो आबाद रखे ख़ुशि रखे अञा अल्लाह पाक उनजे इल्म में अमल में इज़त में आबरू में बरकतूं रहमतूं अता फरमाए रिफ़ायतूं अता फरमाए। अल्लामा मुजीब रहमान शामी साहब माशाअल्लाह असांजो जेको टॉपिक आहे अॼु पिरीअ जी पचार सुभान अल्लाह ज़िक्र हबीब ज़िक्र ख़ुदा तबारक व तआला जल्ल जलालहू। सो ज़िक्र चइजे छा खे थोरो इन जी वज़ाहत करियो त पोइ ॿियनि सवालनि तरफ़ अचूं। सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी लम यज़ल आलिमन क़दीरन हय्यन क़य्यूमन समीअन बसीरा अस्सलातु वस्सलामु अला अरसलहु इलन्नासि काफ़तन बशीरन व नज़ीरा व अला आलिहि व अस्हाबिहि कसीरन कसीरा अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहिस समीइल अलीम मिनश शैतानिर लईनिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। जीअं त साईं तव्हां ज़िक्र जे मुतलिक़ पुछो त ज़िक्र छा खे चइजे थो त ज़िक्र अल्लाह तबारक व तआला जी वाखाण आहे। वाह। ऐं ज़िक्र जूं कुझु क़िस्मूं बि आहिनि त ज़िक्र मां मुराद इहो आहे त अल्लाह तबारक व तआला जी हम्दो सना पेश कई वञे अल्लाह तबारक व तआला खे राज़ी कयो वञे ऐं अल्लाह तबारक व तआला जो ज़िक्र कयो वञे। यानी अल्लाह तबारक व तआला जी इंसान जॾहिं वाखाण करे थो गोया त हू अल्लाह ताला जो ज़िक्र करे थो इबादत करे थो रब खे राज़ी करण वारो कमु करे थो। ज़िक्र जे मुतलिक़ अल्लाह तबारक व तआला फरमायो फ़ज़कुरूनी अज़कुरकुम मुंहिंजो ज़िक्र कयो मां तव्हांजो चर्चो कंदुसि। यानी अल्लाह तबारक व तआला बाने खे फरमाए थो त तूं अगरि मुंहिंजो ज़िक्र कंदे यानी मुंहिंजी वाखाण कंदे त मां तुंहिंजी वाखाण कंदुसि मां तुंहिंजो चर्चो कंदुसि। मतिलबु हिते चर्चो असांजी सिंधी में चर्चो कंहिंखे ठठोली टोक करण खे बि चइबो आहे पर हिते चर्चो मुराद तव्हांजे ज़िक्र खे तव्हांजे तज़किरे खे आम चर्चे मुराद सिंधीअ में तव्हांजी वाखाण तव्हांजी साराह तव्हांजी तारीफ़ तव्हांजो ज़िक्र बुलंद कंदुसि। जी जी त अल्लाह तबारक व तआला फरमाए त मां तुंहिंजो ज़िक्र बुलंद कंदुसि। त उन हवाले सां अल्लाह तबारक व तआला इहो फरमायो आहे त अगरि इंसान मुंहिंजो ज़िक्र अगरि ख़ामोशीअ में करे त मां उन जी ख़ामोशीअ में उन जी चर्चे खे बुलंद कंदुसि। ऐं अगरि केरु मुंहिंजो ज़िक्र माण्हुनि जे साम्हूं करे थो महफ़िल में करे थो त मां वरी उनखे अञा इज़तुनि सां फ़रिश्तनि जी महफ़िल में उनजो चर्चो कंदुसि माशाअल्लाह। त ज़िक्र जे मुतलिक़ अल्लाह तबारक व तआला इहो फरमायो आहे अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब। सुभान अल्लाह। त दिलनि जो जेको चैन आहे दिलनि खे जेकी शइ इत्मिनान ॾिए थी उहा अल्लाह तबारक व तआला जो ज़िक्र आहे। इंसान अगरि अल्लाह ताला जो ज़िक्र कंदो त अल्लाह तबारक व तआला जे उन बाने खे उन बंदे खे दिलि में सुकून मिलंदो। अॼुकल्ह असांजा माण्हू जेके आहिनि उहे चवंदा असांखे सुकून खपे पोइ सुकून लाइ हू चवंदा असां एसीअ में सुम्हूं असां सुकून वठूं थोरो। जी साईं सुकून तव्हां नालो वरितो असांखे सुकून यादि अचे वियो। अच्छा इन ॻाल्हि खे हितां ई कंटिन्यू करियूं था हितां साही जो वक़्तु थी वियो आहे थोरो सुकून वठो तव्हां बि असां बि साही था वठूं। केॾांहुं वञिजो न सिंध टीवी जा नाज़रीन सिंध टीवी ॾिसंदा रहो त मज़ो ईंदो इनशाअल्लाह। छा कमर्शियल ब्रेक आहे जो था वापसि वरूं। मोस्ट वेलकम नाज़रीन भलीकार अव्हांखे दिलि जी गहराइनि सां असां अहलन व सहलन मरहबा चऊं था पिया। ॾाढो ख़ुशी जो मक़ाम आहे माशाअल्लाह। रमज़ान मुबारक जूं बहितरीन सातूं सहरी जा लम्हात खाधनि जी ख़ुशबू चांहियुनि जा चस्का ऐं मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं नातूं अल्लाह पाक जो ज़िक्र तिलावत क़ुरान दुरूदनि जा मज़ा। रमज़ान मतिलबु मज़ो ई मज़ो आहे पर जंहिंखे अल्लाह नसीब करे। सो अलामा साहब सुकून जी ॻाल्हि हले पई त अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब इन जे लाइ क़िबला अमीर अलैहिस्सलाम फरमायो आहे त जेकॾहिं कोई हर नमाज़ खां पोइ दिलि ते हथु रखी करे हिकु दफ़ो अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब इहो चवंदो रहे पढ़ंदो रहे त उनखे कॾहिं बि हार्ट अटैक त न थींदो पर दिलि जो को बि मर्ज़ इनखे न थींदो। इहो बहितरीन हिन सूफ़ी बुज़ुर्ग असांखे इहो ॾिनो आहे त तव्हां जॾहिं बि नमाज़ पढ़ो त दिलि ते हथु रखे इहा आयत मुबारक हिकु दफ़ो पढ़ो
अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब। इंशाअल्लाह जेके मुंहिंजा नाज़रीन क़ल्ब जा दिलि जा मरीज़ आहिनि, जेके ॿुधनि था पिया, अव्हां जे लाइ नुस्ख़ो आहे। हिकु अल्लाह जी कामिल वली क़िबला अमीर अल सुन्नत मोहम्मद इलियास क़ादरी साहिब ॾिनो आहे वज़ीफ़ो, ज़बरदस्त वज़ीफ़ो आहे, करे ॾिसो, हिन दरवेश जी ॻाल्हि ते अमल करे ॾिसो, फ़ाइदो थींदो, दिलि जो मर्ज़ ख़तमु थी वेंदो। जेकॾहिं कंहिंखे थियो न आहे त उहो थींदो कोन इंशाअल्लाह, पर पाबंदी सां हर नमाज़ खां पोइ दिलि ते हथ रखे करे हिकु दफ़ो पढ़णो आहे, अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब। जी साईं। सुभान अल्लाह। त साईं अर्ज़ु कयां पियो त माण्हू सुकून तलाश कंदा आहिनि। माण्हू चवंदा असां एसी में आराम कयूं, असांखे सुकून मिले, असां गाॾियुनि में घुमूं, असां पंहिंजियूं गाॾियूं वठूं, असांखे सुकून मिले, घर मिले त असांखे सुकून मिली वियो, हूअं किराए जी जॻह ते रहूं था। बहरहाल हू आवारा तौर ते हर इंसान पंहिंजी सोच मुताबिक़ सुकून जी तलाश में आहे, जी साईं, घुर्जे सुकून थो, जी साईं, पोइ रस्ता ॿिया वरिता थी। ॿिया जी जी इरशाद फरमायो। त उन सिलसिले में अल्लाह तबारक व तआला जेको असांजो पालणहार आहे, जेको परवरदिगार आहे, जंहिं असांखे पैदा कयो आहे, उहो छा थो चए जेको सुकून छा में? ख़ालिक़ हक़ीक़ी आहे, जेको अकमुल हाकिमीन आहे, उहो फरमाए थो त तव्हांखे अगरि सुकून खपे त तव्हां मुंहिंजो ज़िक्र कयो, तव्हां मुंहिंजो ज़िक्र कयो त मां तव्हांखे सुकून अता फरमायां। वाह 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 वाह। माना हिकिड़ो सुवालु आहे हिते त ज़िक्र जी सभ खां आला क़िस्म कहिड़ी आहे, सभ खां बहितरीन ज़िक्र जेकॾहिं चऊं उहो कहिड़ो आहे ज़िक्र? साईं सभ खां अफ़ज़ल तरीन जो जेको ज़िक्र आहे, अल्लाह ताला क़ुरान मजीद में फरमायो आहे त सभ खां अफ़ज़ल तरीन ज़िक्र नमाज़ आहे, यानी मुंहिंजी लाइ वाक़ई में सलात ज़िक्री, मुंहिंजे यादि लाइ, मुंहिंजे ज़िक्र जे लाइ नमाज़ क़ाइमु पढ़ो। त जेको 5 वक़्त नमाज़ पढ़े थो, इहो सभ खां बहितरीन ज़िक्र। अॼु माण्हुनि खे परेशानी हूंदी आहे, नाज़रीन, माण्हू चवंदा आहिनि मूंखे हीउ को वज़ीफ़ो ॾियो, को ज़िक्र ॾियो, को विर्द ॾियो, मां छा करियां, कीअं थिए? क़ुरान चवे थो त तोखे जेकॾहिं वज़ीफ़ो घुरिजे, को विर्द घुरिजे, तो को करिणो आहे न, त वाक़ई में सलात अल ज़िक्री, मुंहिंजी यादि जे लाइ, मुंहिंजो ज़िक्र जेको आहे उनजे लाइ नमाज़ क़ाइमु रख। जेको 5 वक़्त जो नमाज़ी आहे न, उहो सभ खां वॾो ज़ाकिर आहे। हदीस में अफ़ज़ल ज़िक्र कंहिंखे करार न वियो। हदीस में अफ़ज़ल तरीन ज़िक्र हुज़ूर अलैहिस्सलाम वसल्लम फरमायो त ला इलाहा इल्लल्लाह जो अफ़ज़ल ज़िक्र ला इलाहा इल्लल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह। जी जी फरमायो। त मां अर्ज़ु इहो कयां पियो त जेको ज़िक्र आहे उहो दिलनि खे मुनवर करे थो, ऐं अल्लाह तबारक व तआला जी यादि अगरि कंहिंखे खपे त हू अल्लाह ताला जो जेतिरो ज़िक्र कंदो, उन दिलि मुतमिन थींदी, दिलि में हिकु सुकून बर्पा थींदो। जीअं घणा माण्हू सुकून जी तलाश में हूंदा आहिनि ऐं पोइ बेचैनी हूंदी आहे, चाहे उन वटि केतिरो ई माल छो न हुजे, उन्हनि खे रातियूं निंड कान ईंदी आहे। हालांकि पैसो बि आहे, आराइशूं बि आहिनि, आसाइशूं बि आहिनि, और सहूलियतूं बि आहिनि, पर हुनखे निंड न ईंदी आहे, बेचैन रातियूं पोइ गोरियूं खाई करे सुम्हंदा आहिनि। पर अगरि सोचीनि त हू अगरि अल्लाह ताला जो ज़िक्र कनि, अल्लाह तबारक व तआला जी इबादत कनि, त अल्लाह ताला उनखे सुकून वारी निंड अता फरमाए। वाह वाह। अच्छा, ज़िक्र जा क़िस्म बि आहिनि? जी साईं, इरशाद फरमायो। ज़िक्र जा क़िस्म आहिनि, ज़िक्र बिल लिसान, ज़िक्र बिल जहर, अहिड़े हवाले सां ज़िक्र बिल क़ल्ब, इहे ज़िक्र जा अक़साम आहिनि। 3 अक़साम आहिनि। जी क़ल्बी ज़िक्र, ज़िक्र बिल जवारिह, यानी पंहिंजे आज़ा सां ज़िक्र, ॿियो ऐं ज़िक्र बिल लिसान। ज़िक्र बिल लिसान। वाह वाह वाह। ज़िक्र बिल लिसान, ज़िक्र बिल जवारिह, ज़िक्र बिल क़ल्ब। क़ल्ब जो ज़िक्र छा आहे, थोरो इन में फ़र्क़ु जेकॾहिं? जी जी साईं, ज़िक्र बिल क़ल्ब मां मुराद इहो हूंदो आहे त इंसान अल्लाह तबारक व तआला जी यादि पंहिंजे दिलि में पैदा करे, ऐं अल्लाह ताला याद तेरी गोशाए तन्हाई हो, फिर तो खलवत में भी अजब अंजुमन आ रही हो। खलवत यानी अकेलाई में, अंजुमन आ रही हो, महफिल, दिल में हो याद तेरी, और गोशाए तन्हाई हो, अकेलाई जी कुंड हुजे, फिर तो खलवत में भी अजब अंजुमन आ रही हो। तोसां यारी हुजे, तुंहिंजो ज़िक्र हुजे, मां तन्हाई में हुजां, उहा तन्हाई न हूंदी आहे, ज़बरदस्त महफ़िल हूंदी। जी साईं। त इन में अल्लाह तबारक व तआला जूं जेके नेमतूं आहिनि इंसान खे जेके मिलियूं आहिनि, इंसान उन्हनि ते गौर करे त सम्झ ज़िक्र क़ल्ब कई, यानी अल्लाह तबारक व तआला जूं जेके नेमतूं आहिनि, जीअं सिज खे ॾिसे त सिज जी जेकी नेमत आहे त उन ते गौर फ़िक्र करे। हीउ सिज जेको धरती खे रोशन करे थो, अल्लाह नूरु समावाति वल अर्द, अल्लाह तबारक व तआला त ज़मीननि ऐं आसमाननि जो बि रोशनी ॾींदड़ आहे, उनखे रोशन कंदड़ आहे। हीअ सिज खे रोशनी में रब ॾिनी आहे। इन रोशनी खे ॾिसो त अल्लाह जे नूर जी तरफ़ तवजो करियो। अल्लाह जो नूर केॾो आलीशान आहे, हे नूर मां ज़रो आहे। जी जी इरशाद फरमायो। उन खां अलावा चंड ते गौर फ़िक्र करे त हीउ चंड आहे, आसमान ते गौर फ़िक्र करे त हिन ते को सुतून कोन्हे, को बग़ैर थंभे जे, बग़ैर थंभे जे, इहो हेतिरनि सदियुनि खां वठी आहे। यानी दिल में जेकॾहिं इन्हनि शयुनि खे ॾिसी अल्लाह खे यादि करे थो त इहो क़ल्बी ज़िक्र आहे। क़ल्बी ज़िक्र आहे। अच्छा, माशाअल्लाह। माना अल्लाह तबारक व तआला जूं जेके बि नेमतूं आहिनि, ज़मीन थी, आसमान थियो,
तारा चंड ही जेके नेमतूं आहिनि वाह। अलाह ताला जूं इहे नेमतूं यादि कंदो ऐं दिलि ई दिलि में ख़्यालु करे त हीअ मुंहिंजे मालिक जी शान वाह आहे वाह त हू पहाड़नि खे ॾिसी उन जी बुलंदियुनि खे चए ही एतिरो बुलंद आहे, मुंहिंजो रब केॾो बुलंद आहे, सुभान अल्लाह। ज़मीन जी संवत खे ॾिसे चवे त उहो केरु आहे जेको हिन में विझूं था दाणो, उन मां हिकिड़े दाणे मां रब पाण फरमाए थो, सूरह बक़रा में इरशाद फरमाई त तव्हां दाणो विझो था ज़मीन जे अंदरि, मां उन मां हिकिड़ो सलो कढां थो, सले में 7 संग, हर संग में 100 दाणो, हिकिड़े दाणे तां 700 दाणा तव्हांखे ॾियां थो। ऐं पाण फरमाए थो वल्लाहु युज़ाइफ़ु लिमन यशा, ऐं अल्लाह जंहिंजे लाइ चाहे अञा बि वधीक करे, हिकु दाणे ते 700 दाणा ॾियण वारो उहो रब। इन ज़मीन खे ॾिसो त यादि कयो मुंहिंजा रब तूं केॾी अमीन अमानतदार ज़मीन ठाही आहे, तूं केॾो करीम आहे जो हीअ हिकिड़े दाणे ते 700 गुना ॾिए थी, तूं मुंहिंजे हिकिड़े ज़िक्र ते केॾो मूंखे नवाज़ींदे। मुंहिंजे अक़ल, मुंहिंजे फ़हम, मुंहिंजे इदराक, मुंहिंजी सोच, मुंहिंजी सम्झ, मुंहिंजी वुसअत खां बि तुंहिंजी करीमी तमामु घणी आहे। हिन धरती में एतिरी तो वुसअत ॾिनी आहे जो हिकिड़े दाणे खे 700 दाणा करे ॾिए थी। तूं त मूंखे एॾो नवाज़ींदे जो मुंहिंजी औकात सम्झण जी बि न आहे, वठण जी त परे आहे। मुंहिंजे लूंहं लूंहं में तुंहिंजा अहसान, मुंहिंजा रब उहो कहिड़ो लम्हो आहे जेको तुंहिंजे अहसाननि खां ख़ाली आहे। पोइ उन यार जी जंहिंखे फ़िकिर न आहे, उन यार जी तलब न आहे, तंहिंजे लाइ सखी सुल्तानुल आरिफ़ीन रहमतुल्लाह अलैह फरमायो, जो दम गाफ़िल सो दम काफ़िर सानू मुर्शिद ए सम्झाया हू। यानी असांजो जेको दम, जेको जेको लम्हो अल्लाह जी यादि खां गफ़लत में गुज़रे, उहो लम्हो काफ़िर आहे। असांखे मुर्शिद इहा ॻाल्हि सम्झाई आहे। केरु थो चवे? आरिफ़नि जो बि सुल्तान थो चवे, सुभान अल्लाह। जी जी साईं, कंटिन्यू कयो। त मां अर्ज़ु इहो बि कयां त जेको ज़िक्र क़ल्ब आहे उन मां मुराद इहो आहे त अल्लाह तबारक व ताला जो जेके नेमतूं आहिनि उनखे इंसानु बार बार यादि कंदो त हू ज़िक्र क़ल्ब कंदो। त इन ज़िक्र क़ल्ब खे माण्हू जारी रखे, यानी कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जेको ज़िक्र बिल लिसान सां थियनि थियूं ऐं कुझु दिलि ख़ुशि करे छॾियोसीं क़ल्बी ज़िक्र में। हाणे अचो ज़िक्र बिल लिसान ते। ज़िक्र ज़बान जो कीअं हूंदो आहे, इहो कीअं थींदो? ज़िक्र बिल लिसान मां मुराद इहो आहे त इंसानु नमाज़ पढ़े थो, क़ुरान जी तिलावत करे थो। यानी इन जा 2 हिसा आहिनि, हिकु ज़िक्र बिल वास्ता, ज़िक्र बिला वास्ता। जी साईं। ज़बान सां 2 ज़िक्र कया वेंदा आहिनि, इहो त चवणु चाहियो न तव्हां त ज़िक्र बिल वास्ता, ज़िक्र बिला वास्ता। बिल वास्ता यानी जीअं सूरह फातिहा खे असां वठूं था, ठीकु आहे। पहिरीं अल्लाह पाक फरमायो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्लाह निहायत महिरबान बाज़ार जे नाले सां शुरू, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ज़िक्र बिल वास्ता उन अल्लाह जी वाखाण जेको पालनहार आहे जहाननि जो। जी साईं। हाणे जहाननि जे ज़रिए सां अल्लाह जो ज़िक्र कयोसीं। जी साईं। हीउ थियो ज़िक्र बिल वास्ता। ज़िक्र बिला वास्ता अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, ज़िक्र बिल वास्ता। अर्रहमानिर रहीम जेको निहायत महिरबान बाज़ारो, इहो बिला वास्ता ज़िक्र आहे, डायरेक्ट। हाणे ज़बान सां जेको ज़िक्र आहे उहो 2 तरीक़नि जो आहे। ज़िक्र बिल वास्ता, सुभान अल्लाह केॾो प्यारो आवाज़ आहे, इहा बि अल्लाह जी वखाण आहे। वाह मुंहिंजो नबी केॾो सुहिणो आहे, इहो बि अल्लाह जो ज़िक्र आहे। वाह नबीअ जा अहल बैत केॾा प्यारा, इहो बि अल्लाह जो ज़िक्र आहे। वाह महबूब मदीने वारा साईं तव्हांजा साहब केॾा प्यारा, वाह मदीने वारा साईं तव्हांजी आल, तव्हांजी अज़वाज केॾियूं सुहिणियूं, छा त मदीनो मदीनो आहे। इहो ज़िक्र बिल वास्ता अल्लाह जो ज़िक्र आहे। छो? अल्लाह सां निस्बत रखण वारी कंहिं शइ खे यादि करणु, इहो बि दरअसल अल्लाह जो ज़िक्र आहे। ज़िक्र बिल वास्ता, बिला वास्ता डायरेक्ट अल्लाहु अल्लाहु ला इलाहा इल्लल्लाह सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह। इन ज़िक्र जो को फ़ाइदो, हिकु दफ़ो सुभान अल्लाह कोई चए थो, कंहिंखे मोहबत, हाणे जीअं असांजो हीउ प्रोग्राम हली रहियो आहे, नाज़रीन ॾिसनि था, कंहिंखे ॻाल्हि वणी उन दिलि ई दिलि में चयो या ज़बान सां चयो सुभान अल्लाह, अजर केतिरो आहे? सुभान अल्लाह जो जेको अजर आहे उहो आहे त जन्नत में उन जे लाइ दरख़्त लॻायो वेंदो, हिकिड़ो दरख़्त लॻायो वेंदो जन्नत में। त इंसानु गौर करे, हिते असां पौधा या को बूटो वठूं था, वरी उनखे ठाहिणु, उनजी परवरिश करणु वॾी हिकिड़ी मुश्किल ॻाल्हि आहे, पर हिकिड़ो जन्नत में उन इंसान जो उन जन्नत जो दरख़्त लॻी वञे त माशाअल्लाह तव्हां ज़बरदस्त ॻाल्हि करे छॾी। वण जो लॻंदो जन्नत में हिकिड़े भेरे सुभान अल्लाह चवण सां, जेको माण्हू लखें दफ़ा सुभान अल्लाह चवे, लखें वण जन्नत में लॻी वेंदा। इहा धरती त पंहिंजी हूंदी न ज़ाहिर, जे वण लॻंदा त पंहिंजी धरती। इन जो मतिलबु इहो थियो त तुझसे तुझी से मांग कर। जी साईं, तुझसे तुझी को मांग कर, मांगली सारी कायनात, तुझसा कोई सखी नहीं, मुझसा कोई गदा नहीं। यानी मां इएं चवां जी, हाणे इएं खणी चवां त असां रुगो चयोसीं अल्लाह जो ज़िक्र कयोसीं सुभान अल्लाह, हुन जन्नत में हिकिड़ो वणु लॻाए छॾियो, पराई धरती में त न।
ज़ाहिर आहे तव्हांजो वण तव्हांजी धरती ते लॻंदो। लख दफ़ा तव्हां सुभान अल्लाह चयो, लख वण लॻी वियो त वॾी धरती थी वई। पोइ यारनि सां कीअं मिलंदो जन्नत में, एॾी वॾी धरती थी वञे त? इंशाअल्लाह ज़रूरु मिलंदो, यारनि सां मिलंदो। उते बुराक हूंदा, उते बुराक उते हूंदा, जेके आहिनि सो जन्नती तश्त हूंदा, उन्हनि ते सुवार थी करे अखि चिंब में यारनि सां मुलाक़ात। सुभान अल्लाह। इन खां अलावा रमज़ान मुबारक में हिकिड़ो भेरो सुभान अल्लाह चवण जो अजर 1 लख सुभान अल्लाह जो सवाबु आहे। सुभान अल्लाह। ज़िक्र बिल क़ल्ब बि थी वियो, ज़िक्र बिल लिसान बि थी वियो। हाणे असां ज़िक्र बिल जवारिह जी तरफ़ अचूं। सवाल तव्हांखां करे थो वञा पर वक़्तु थियो आहे इत्मीनान जो, सुकून जो, कुझु असांजे ईअं सम्झो ब्रेक आहे, कमर्शियल ब्रेक आहे। नाज़रीन अवां बि साई वठो, सवाल मूं करे छॾियो आहे ज़िक्र बिल जवारिह कीअं थींदो, ऐं तव्हां बि कुझु रेस्ट करियो थोरी साही बसि। तव्हां असां तव्हांजा सिंध TV ॾिसंदा रहो। प्रोग्राम पैगाम रमज़ान इजो था वापसि वरो। पैगाम रमज़ान। मोस्ट वेलकम भलीकार नाज़रीन, अवां सिंध TV जा नाज़रीन, अवां बि ख़ुशि नसीब। असां इन हवाले सां ख़ुशि नसीब जो अवां जहिड़ा ख़ुशि नसीब असांजे हिन सुठे हिकु बहितरीनु प्रोग्राम जेको सहरी जे नशरियात सिंध TV ते अवां ॾिसो पिया, पैगाम रमज़ान, इन खे समात बि करियो था, नज़ारो बि करियो था। नाज़रीन बि आहियो, सामे बि आहियो, सामाईन बि आहियो। अवां जी महिरबानी, अवां जा कुर्ब, अवां जा अहसान, अवां जे ॾिसण जूं। अञा असां तव्हांखे गुज़ारिश कंदासूं त सिंध TV खे जेतिरो टाइम अवां ॾींदा, अवां जो ॾिसण सां असांजे अञा बि यूट्यूब ते वञी करे जॾहिं कमेंट्स लिखंदो, फीडबैक मिलंदो, असांजी एनर्जी वधंदी, असां अञा बहितर खां बहितरीनु प्रोग्राम प्रोवाइड करण जी कोशिशि कंदासूं इंशाअल्लाह। सो असांजो मौज़ू हली रहियो, उन मौज़ू तरफ़ अचूं था पिया। अल्लामा साहब, ज़िक्र बिल जवारिह यानी उज़वनि जे ज़रिए सां अल्लाह जी यादि, इहो मां सुवालु तव्हांखां करे चुकुमि ब्रेक खां अॻु में, उन ते थोरो रोशनी विझो। साईं इहो आहे त मथे खां वठी पेरनि ताईं जिस्म जा जेके बि आज़ा आहिनि उन्हनि सां तव्हां अल्लाह ताला जो ज़िक्र कयो था। मिसाल निमाज़ पढ़ो था, मिसाल इबादत जेकी बि कयो था, तिलावत कयो था त तव्हां नज़रनि सां ॾिसी करे क़ुर पाक जी तिलावत कयो था। उन खां अलावा पाड़े वारनि जी मदद कयो था, वालिदैन जी ख़िदमत कयो था इन्हनि हथनि सां, यानी हथनि सां वञी करे का शइ के ग़रीब जी मदद कयव। जी साईं, इहो बि ज़िक्र आहे। इहो बि ज़िक्र आहे साईं, छो त अल्लाह जी ख़ातिर करियो, अल्लाह जी ख़ातिर। ठीकु, वञी करे कंहिं दरगाह ते हाज़िरी ॾिनी अल्लाह वारनि जी, इन रहमत अल्लाह क़रीबुम मिनल मुहसिनीन। क़ुर तो फरमाए पियो त अल्लाह जी रहमत नेकोकार परहेज़गारनि जे वेझो आहे। ये अल्लाह जा वली आहिनि, ये अल्लाह जा वली आहिनि, इन्हनि जे वेझो अल्लाह जी रहमत आहे। तव्हां वञो था, रब जी रहमत पलुर जी पालोट पलटी पवे थी पई तव्हांजे मथां। इहो बि ज़िक्र आहे, इहो तव्हांजे जिस्म जे ज़रिए सां अल्लाह वारनि जी ख़िदमत में वञी अल्लाह खे अर्ज़ु करियो त मुंहिंजा रब हिन पंहिंजे महबूब बानीअ सदक़े में मूं ते करम कर, मुंहिंजूं बुरायूं, मुंहिंजूं मदायूं मेट मेसार ऐं मूं ते रहमतुनि जो नज़ूल फरमा। छो त रब जी रहमत क़ुर चवे थो मोहसिनीन जे क़रीब आहे। हीअ मोहसिनीन इहे नेकोकार परहेज़गार अल्लाह वारा, तव्हां उन जी बारगाह में वियो, अल्लाह जी रहमत पलटी पई, हीअ बि अल्लाह जो ज़िक्र आहे। सुभान अल्लाह। माउ पीउ जी ख़िदमत कयव, इहो बि ज़िक्र आहे। सुभान अल्लाह। जीअं हदीस शरीफ़ फरमायो वियो त पीउ ऐं माउ ते रहमत भरी नज़र विझो, हिकु मक़बूल हज जो सवाबु। हज छा आहे? अल्लाह जो ज़िक्र आहे। माउ पीउ जे चेहरे ते नज़र विझण बि दरअसल अल्लाह जो ज़िक्र आहे। सुभान अल्लाह। जी अॻिते मख़लूक़ ख़ुदा जी ख़िदमत करणु रब जी रिज़ा लाइ, यानी अल्लाह ताला जेको पालणहार आहे, जंहिं पैदा कयो आहे, उन जी रिज़ा राज़ी थिए। मां तव्हांजी मदद कई आहे, तव्हां अहसान फरामोश थी विया आहियो, तव्हां इहो कयो आहे, इहो मेहणो ॾियणु, तानो ॾियणु त इहो नापसंद कयो वियो आहे। यानी उहा नेकी न हुई, उहो कंहिं ते एहसान हो जंहिंजो बदिलो हाणे चाहियां थो पियो त मां तो ते हेतिरी महिरबानी कई आहे, तूं यानी को उनजो एहसान सां को इन एहसान जो अजर सां को ताल्लुक़ न आहे। अजर सां को ताल्लुक़ न आहे। इहो एहसान कयईं गोया के हुन माण्हूअ ते एहसान कयईं त मां हिन खां को फ़ाइदो वठंदुसि अचण वारे वक़्त में। हुन अल्लाह जी रिज़ा लाइ न कयो, हुन रब खे ख़ुशि करण लाइ न कयो। रब खे ख़ुशि करण लाइ करे हा त उन शइ खे, उन एहसान खे भुलाए छॾिया हा, छो त हुन अमल कयो आहे अल्लाह ताला जी रिज़ा लाइ। त रब खे ख़बर आहे बसि मूं अमल कयो आहे, मूंखे अल्लाह ताला अजर ॾिनो। पर हुन जॾहिं हुनखे मेणू ॾिनई, हुनखे तानो ॾिनई, ईअं सम्झ त हुन ते एहसान कयईं, अल्लाह ताला जी नेकी हुनखे हासिलु न थी सघी। वाह। त उन ज़िक्र जे मौज़ू ते को वाक़ियो तव्हांजे ज़हन में अचे थो या मां ॿुधायां? तव्हां ॿुधायो भलो थी वञे। तव्हांजो मुंहिंजे ज़हन में हिकिड़ो वाक़ियो तरी आयो आहे। माशाअल्लाह। त हिकु शख़्स राति जे वक़्तु नाज़रीन उथी करे अल्लाह जो ज़िक्र करणु लॻो, अल्लाह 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 अल्लाह। त उनखे जीअं ई थोरो, छो त निंड जो लम्हो त गिल जीअं आई आहे न, थोरी ऊंघ चइजे या गिल चइजे या थोरो निंड जो झटको चइजे, उहा आई त इब्लीस हिकदमि आयो, अचे करे चई छा अल्लाह अल्लाह लॻाए ॾिनी थी?
पोइ उन अलाह खे तुंहिंजे ज़िक्र जी परवाह आहे, तूं त ज़िक्र करीं पियो, तुंहिंजो औकात छा आहे? सुम्ह, अलाह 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 शुरू कई अथई। उहो वीचारो मायूस थी वियो, सुम्ही पियो। वाक़ई यार, मुंहिंजी औकात छा, मुंहिंजी हैसियत छा, मुंहिंजो ज़िक्र छा? अलाह जी शान, हुनजो ज़िक्र नबीअनि कयो, वलीअनि कयो, सहाबा कयो, अहले बैत कयो, वॾे वॾे अलाह वारनि नेक बाननि कयो। मुंहिंजी छा औकात आहे मां हुन रब जो ज़िक्र करियां? सुम्ही पियो। जीअं सुतो, ख़्वाब में हज़रत ख़िज़र अलैहिस्सलाम तशरीफ़ वठी आया। फरमायो बाना तूं छो सुम्ही पई? अलाह जा बाना। हुन चयो हीअं मां ज़िक्र करियां पियो, कोई बुज़ुर्ग मुंहिंजे ख़्वाब में आयो, अचे करे चईं, झटको लॻो त हुन में आयो त चईं तूं छा औकात छा तुंहिंजी, तूं अलाह जो ज़िक्र थो करीं पियो? सुम्ही पियो। मां सुम्ही पियुमि। तंहिं ते ख़िज़र अलैहिस्सलाम हुनखे फरमायो ते बाना ॿियूं सभु शयूं छॾे ॾे, तूं इहो थो सोचीं तूं मुंहिंजो ज़िक्र क़बूल पवंदो या न पवंदो, इहो थो सोचीं? तो इहो त ॿुधाए, काइनात सॼीअ में तोखे चूंडियो कंहिं ज़िक्र जी तौफ़ीक़ ॾिनी, कंहिं वाह वाह वाह, कंहिं तौफ़ीक़ ॾिनी? इन तौफ़ीक़ जे लाइ त दुनिया परेशान आहे। तूं इन तौफ़ीक़ मिलण जी तोखे ख़बर न आहे त तोखे अलाह पाक पाण त चूंडियो उथी, तूं थी, ही सभु सुता पिया आहिनि, तूं थी, तूं मूंखे यादि कर, फ़ज़कुरूनी अज़कुरकुम वशकुरू ली वला तकफ़ुरून। तूं मूंखे यादि कर, मां तोखे यादि कयां, बल्कि तूं त पोइ यादि कंदे न। हिते हिकिड़ो सुवालु आहे मुंहिंजो, थोरो सोचो नाज़रीन, गौर कजो, सामाईन नाज़रीन सभु गौर करियो त अलाह पाक जो जेको ज़िक्र करे थो, अलाह उनजो ज़िक्र करे थो। मां चवां थो थोरो गहराई में वञो। ज़िक्र असांजो ईमान आहे, ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह, न नेकी करण जी तौफ़ीक़ आहे, न गुनाह खां बचण जी क़ुव्वत आहे, पर जंहिंखे अलाह चाहे, यानी अलाह जी चाहत अॻ में आहे, तौफ़ीक़ पोइ मिलंदी आहे। जॾहिं कंहिंखे अलाह तबारक व तआला ज़िक्र जे लाइ चूंडे थो त पहिरीं त अलाह यादि कयो न, पहिरीं तव्हांखे रब यादि कयो आहे, पाण यादि करे तव्हांजो इंतिख़ाब कई त तूं ज़िक्र कर, तूं छॾ, तूं कूड़ गिला ग़ीबत ठगी बहतान, दिलनि में मेर गंद रखींदो पियो, माल जो तूं तला मुतलाशी आहे, तूं छॾ, तूं अचु, तूं मूंखे यादि कर। उथी निंड फिटाए करे तोखे तौफ़ीक़ उन अलाह ॾिनी। पहिरीं त इंतिख़ाब तुंहिंजो रब कयो, तूं ज़िक्र पोइ कयो, पहिरीं तोखे हुन यादि कयो। जॾहिं हुन तोखे इहा ड्यूटी ॾिनी, छो सुम्ही पए? हिकदमि उथियो अची, वाक़ई यार मूंखे जॾहिं हुन चूंडियो आहे पंहिंजी यादि जे लाइ, त पोइ मां छो हुन यादि खां ग़ाफ़िल हुजां? ओ मुंहिंजा साईं, मुंहिंजा भाउ, मुंहिंजा दोस्त, मुंहिंजूं अदड़ियूं, मुंहिंजूं अमड़ियूं, ज़िक्र करियो, ज़िक्र ज़िक्र ज़िक्र, हिन दिलि खे अलाह जी यादि सां मामूर करियो। ईअं करियो जो जॾहिं बि तव्हां हिन दुनिया मां हलिया वेंदव न, जेकॾहिं दिलि क़ल्ब जो ज़ाकिर हूंदो न, उहो तव्हां मरी वेंदो, क़ल्ब न मरंदो। क़यामत वारे ॾींहुं सभु दिलि मुर्दा हूंदा, जेके कसरत सां ज़िक्र करण वारा हूंदा न, उन्हनि जा दिलि क़यामत वारे ॾींहुं बि न मरंदा। जी अलमा साहब, ज़िक्र जे फ़ज़ाइल ते कुझु अहिड़ी ॻाल्हि, को अहिड़ी असांजे नाज़रीन खे का हदीस, कुझु अहिड़ो कुझु ॿुधायो जो अॼु जीअं ज़िक्र आहे न, अहिड़ो ज़िक्र कयो जो जेको ज़िक्र असांजे नाज़रीन सामाईन ऐं असां जेके हिन वक़्तु हिते मौजूदु आहियूं असांखे बि मज़ो अचे। का अहिड़ी ॻाल्हि से हिन में तव्हांजे में? हज़रत सैयदना इब्न अब्बास रज़ियल्लाहु तआला खां रिवायत आहे त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त जेको इंसान अल्लाह तबारक व तआला जो ज़िक्र करे थो, अल्लाह तबारक व तआला उन सां राज़ी थिए थो, ऐं अल्लाह तबारक व तआला एतिरो राज़ी थिए थो, एतिरो राज़ी थो हुनखे अता थो करे छॾे। वाह वाह। त इहा जेकी हदीस मुबारक आहे, हज़रत इब्न अब्बास रज़ियल्लाहु खां रिवायत आहे त असां सोचूं त अल्लाह तबारक व तआला जो असां ज़िक्र कंदासीं, अल्लाह ताला असांखे असां सां ख़ुशि थींदो, असां सां राज़ी थींदो, ऐं असां नेकियुनि जी तरफ़ वधंदासीं, रब जी असांखे रिज़ा मिलंदी, त इंशा अल्लाह ज़िंदगी बि सुठी गुज़रंदी ऐं आख़िरत में बि असांखे बेशुमार अजर ऐं सवाब अता थींदा। मौला काइनात सैयदना अली अल मुर्तज़ा शेर ख़ुदा, इस्लाम जे चौथे ख़लीफ़े मौला अली करमल्लाहु वजहुल करीम जन इरशाद फरमायो, जेकॾहिं मूंखे इख़्तियार ॾिनो वञे बरक़ातूं नफ़िल पढ़ण जो ऐं जन्नत हासिल करण जो, त मां जन्नत खे छॾे ॾींदुसि, बरक़ातूं नफ़िल पढ़ंदुसि। छो त जन्नत में वञणु मुंहिंजे नफ़्स जी ख़्वाहिश आहे। सही, जन्नत में वञणु मुंहिंजे नफ़्स जी ख़्वाहिश आहे। बरक़ातूं नफ़िल पढ़णु मुंहिंजे रब जो हुकुम आहे। सुभान अल्लाह। रब जी बंदगी मूंखे वधीक पसंदि आहे पंहिंजे नफ़्स जे। छो त जॾहिं जंहिंजो रब उनजो सभु। बरक़ातूं नफ़िल छा आहे? मौला अली फरमाइनि था त जॾहिं मुंहिंजी दिलि चवंदी आहे मां अलाह सां ॻाल्हायां त पोइ मां नमाज़ पढ़ंदो आहियां। जॾहिं मुंहिंजी दिलि चवंदी आहे त अलाह मूं सां ॻाल्हाए त मां तिलावत क़ुरान कंदो आहियां। अलाह जो कलाम, तिलावत क़ुरान ऐं मां अलाह सां ॻाल्हायां, उहो नमाज़।
सो अल्लाह सां कचहरी करणु आहे छा कॾहिं न दिलि चवंदी आहे कंहिं पहिरीं प्यारे सां वञी कचहरी करियां, कंहिं भले माण्हू सां वञी हाल अहिवाल करियां, कंहिं छा कॾहिं पंहिंजे उन करीम सां ॻाल्हाइण जी कॾहिं तव्हां कोशिशि कई आहे जेको तव्हांजी औकात थींदी आहे, तव्हांजी सम्झ खां बाला तारा जेको सम्झ में अचे अकुल में अचे अलाह न अलाह उहो जेको अकुल में न अचे, उहो करीम जंहिंजे लूंहं ते तव्हां ते अहसान आहिनि, बेशक हुन सां ॻाल्हाइण जी बि त कयो न, हुन सां बि त कचहरी करियो न। कीअं थींदी? उहो ज़िक्र नमाज़ वारो, तव्हां नमाज़ पढ़ो ऐं अलाह खे ईअं मुखातिब थियो। कॾहिं हिकिड़ी नमाज़ नाज़रीन हिकिड़ी नमाज़ अहिड़ी बि पढ़ो, बरकत अहिड़ी पढ़ो। रमज़ान शरीफ़ आहे न, हाणे बि वक़्तु आहे जेकॾहिं सेहरी जो वक़्तु आहे, तहजुद पढ़ी सघो था फजर जी अज़ान खां अॻु में। बसि छॾो तव्हां नमाज़ जे तर्जुमे ते गौर करियो त मां अलाह सां ॻाल्हायां छा थो। ठीकु आहे, कीअं ॻाल्हाइणो आहे हाणे गौर कजो, मुंहिंजे लफ़्ज़नि ते गौर कजो। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, तवजो वाखाण उन अलाह जी जेको पालणहार आहे जहाननि जो, अर्रहमान अर्रहीम, होशियारी वठिजो हाणे हिते, मालिक यौमिद्दीन, निहायत महिरबान बाज़ारो क़यामत जे ॾींहं जो मालिक। हिते इंडिकेट आहे त ख़बरदार को ग़लति कमु न कजांइ, हिसाब वठण वारो मालिक अथई, मालिक यौमिद्दीन क़यामत जो ॾींहं जो। हाणे तव्हां डायरेक्ट थी विया आहियो, हिते इनडायरेक्ट हुयो, हाणे डायरेक्ट थी विया आहियो। कीअं? इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, ए अल्लाह मां तुंहिंजी इबादत करियां थो। गौर कजो, तव्हां ॻाल्हाइणु शुरू कयो हाणे, तव्हांखे ख़बर न आहे तव्हां ॻाल्हायो था कंहिंसां? अलाह सां। छा था चओसि? इय्याका नअबुदु, ए अल्लाह असां तुंहिंजी इबादत करियूं था, व इय्याका नस्तईन, असां तोखां मदद घुरूं था। कहिड़ी मदद तो घुरें? उहो घुर इहदिन सिरातल मुस्तक़ीम, ए अल्लाह सिधी वाट ते अलाह कहिड़ी वाट घुरीं थो? सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम, इहा मदद घुराए थो त जिन ते तुंहिंजो इनाम आहे उन रस्ते ते मूंखे अलाह कंहिं ते इनाम आहे? अनअमल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीना वस्सिद्दीक़ीना वशुहदाई वस्सालिहीन। ऐं रब मूंखे पंहिंजे नबियनि जी वाट ते हलाए, मूंखे पंहिंजे नबीअ जे ख़ासि सहाबा सिद्दीक़ीन जी वाट ते हलाए, वशुहदा ऐं पंहिंजी राह में जानियूं कुर्बान करण वारनि शहीदनि, इमाम हुसैन, अमीर हमज़ा, शोहदाए बदर उहद, शोहदाए करबला जे रस्ते ते हलाए, वस्सालिहीन ऐं पंहिंजे वलियनि जी वाट ते हलाए। इहा मुंहिंजी मदद कर। इहा नमाज़ पढ़ो, गैरिल मग़दूबी अलैहिम, जिन ते तो गज़ब कयो आहे, ए मुंहिंजा अलाह उन्हनि जी वाट ते न हलाजां, वलद्दालीन ऐं जेके गुमराह आहिनि उन्हनि जी वाट ते न हलाजां, उन्हनि सां यारी खां बचाइजांइ, गुमराहनि जी सोबत जी, जिन ते तुंहिंजो गज़ब थियो आहे उनजी दोस्ती खां बचाइजांइ। दोस्ती तुंहिंजी ख़ातिर अलाह वारनि सां, नबियनि सां, वलियनि सां, सिद्दीक़ीन, शोहदा सां, इन वाट ते हलाइजांइ। इहा मदद तो घुराए पियो। छड़ो ई न चओ मुंहिंजी मदद कयो, मुंहिंजी मदद कयो, पुछे कहिड़ी मदद? इहदिन सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम, इहा मदद कर, सिधी वाट ते हला, ओ उन्हनि जी वाट ते हला जिन ते तो इनाम कयो आहे। इनाम कयो थी कंहिं ते? नबियनि ते, सिद्दीक़ीन ते, शोहदा ते, सालिहीन ते, पंजे पारे में मौजूदु आहे। सो नाज़रीन, ज़बरदस्त कचहरी, तमामु बहितरीन। अल्लाह तबारक व तआला चाहियो त वरी बि तव्हां सां मुलाक़ात थींदी इंशाअल्लाह। बसि मां आख़िर में तव्हां सभिनी जी महिरबानी, तव्हां पंहिंजो क़ीमती, छो त तव्हां कंहिंखे सभ खां भले खां भलो तोहफ़ो ॾियणु चाहियो न, उहो वक़्तु आहे। तव्हां कंहिंखे वक़्तु ॾियो था, इन खां वॾो तोहफ़ो आहे ई न। छो त हिकु लम्हो बि जेको तव्हां ॾिनो आहिनि, इहो क़यामत ताईं वापसि न ईंदो, इहो तव्हांजी ज़िंदगीअ मां कटिजी वियो। तव्हां असांखे पंहिंजा लम्हात ॾिना, मां तव्हांजो शुक्रियो अदा करियां थो। सभ खां पहिरीं तमामु नाज़रीन सामाईन जो शुक्रियो, महिरबानी, अहसान, लख थोरा, क़ुर्ब वॾा वड़ तव्हांजा। ऐं उनखां पोइ मां अहसानमंद शुक्रियो अदा करियां थो पंहिंजे फैसल महमूद वड़ाइट साहब, कारी साहब, जेके असांखे बहितरीनु वक़्तु ॾिनो ऐं सुहिणे अंदाज़ में असांखे तिलावत क़ुरान पाक सां असांजी दिलनि खे मुनवर कयो। ऐं अल्लामा शामी जेके आहिनि, मुजीबुर रहमान साहब कादरी साहब, असांखे वक़्तु ॾिनो, तमामु ज़बरदस्त अंदाज़ में गुफ़्तगू कई, साईं जो शुक्रियो। बदर मुनीर कादरी साहब, अवां असांखे सिंधीअ में नात ॿुधाई, ॾाढो मज़ो आयो अवां जी कचहरी, अवां जी महफ़िल में। ऐं उनखां पोइ हाणे असां आख़िर में नक़ीब अहमद कादरी साहब खां नात बि ॿुधंदासूं। तेसीं ताईं अवां पंहिंजे मेज़बान अबुल हसन मोहम्मद अब्दुल ख़ालिक कादरी खे इजाज़त ॾींदा इन गुज़ारिश ते त असांजो यूट्यूब चैनल आहे सिंध TV HD इस्लामिक ते, इनखे तव्हां जेको आहे सो सब्सक्राइब कयो, लाइक कयो, इन ते कमेंट्स ॾियो, असांजो प्रोग्राम मूंखे कीअं लॻो। अव्हांजा कमेंट्स हूंदा, असां ॾिसंदासीं, पढ़ंदासूं, ख़ुशी बि थींदी। जेॾी ख़ुशी अव्हांखे थिए थी असांखे बि थींदी। लामला कंहिंजी बि हौसला अफ़ज़ाई कजे न, उनखे ख़ुशी ज़रूरु थींदी आहे। उहा ख़ुशी अव्हांजे न, उहे मोहबतूं अव्हांजे न, इहे प्यार अव्हांजे न। अव्हांजी महिरबानी। इजाज़त ॾींदा पंहिंजे मेज़बान अबुल हसन मोहम्मद अब्दुल ख़ालिक कादरी खे। अल्लाह जी नेमतुनि जो
इनाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान।